कमल चरण जम्बूदेव के, प्रथम नवाऊं शीश। आदि विष्णु महा आत्मा, पूर्ण ब्रह्म जगदीश। नाम लिया पल में जले, नाम लिया पल में जले, जन्म जन्म के पाप। बजरंग मति विसारियो, बजरंग मति विसारियो, विष्णु नाम को जाप। भगवान के चरणों में दो शब्द पहले। जिसने ये दुनिया बनाई, जिसने ये दुनिया बनाई, पार ना उस ज्ञान का। अपनी अपनी खोज सारू कहना सब अनुमान का। कोई बाइबल उठा, कोई दे परमान कुरान का, कोई कहता ले सहारा वेद और पुराण का। कोई कहता देव देवी पावो फल अरमान का, कोई कहता काम सच्चा साइंस और विज्ञान का। कोई कहता खेल झूठा, कोई कहता खेल झूठा सारा जगत जहान का, कोई कहता एक ही है ब्रह्म दो अज्ञान का। आखिर में एक सार सबका, आखिर में एक सार सबका, देख लो पहचान का। पार किसने नाय पाया दुनिया के भगवान का। इसीलिए छोड़ के सब तर्कबाजी, शरण लो भगवान की। तेरी मेरी दो दिनों की, आखिर में भगवान की। पाप करना जुल्म है सब आत्मे भगवान की। लाज भलाई से रहेगी मानवता के शान की। इसलिए करते हैं भक्ति भक्त ही भगवान की। भक्तों के दिलों में होती शक्ति ही भगवान की। घटना झूठी नाय होती, घटना झूठी नाय होती भक्ति और भगवान की। आवो एक लीला सुनाएं भक्त और भगवान की। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। इस कथा की शुरुआत यहीं से करते हैं। मारवाड़ मंझ मरुधरा, कहिए रोटू गाम जी, मारवाड़ मंझ मरुधरा। मारवाड़ कहिए रोटू गाम जी, जम्भेश्वर भगवान का जहाँ चरण चिन्ह धाम जी, जहाँ चरण चिन्ह धाम जी। जिला लगत नागौर है, जायल है तहसील जी, पूर्व दिशा नागौर से दूर 30 है मील जी, दूर 30 मील जी। भगत हुई उसी गाम की, उमा नाम सुजान जी। भगत हुई उस गाम की, उमा नाम सुजान जी। जाय भात उसी को भर्यो श्री जम्भेश्वर भगवान जी, जम्भेश्वर भगवान जी। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। मरुधरा, मारवाड़, जिला नागौर, तहसील जायल। नागौर सूं 30 मील आगूणी दिशा रे मांय रोटू नाम रो गाम बसे। बीं गांव री रेवण वाळी उमा नाम सूं बिश्नोई जोखाराम री बेटी ही। भगवान जांबे जी उणने बहन बतलायर भात भरंता एक नवरंग री चूंदड़ी ओढ़ाई, जिके सूं बीरो नाम नौरंगी कहवण ने लाग्या। आ कथा अबे बिगतबार सूं आप सब महानुभाव गावणे अर अरथावणे रे मांय सुणोला। प्रेम सूं भगवान रे नाम रो जयकार बोलो। बोलो भगवान जम्भेश्वर की जय। रोटू गाम के रहने वाली, रोटू गाम के रहने वाली, उमा बादू जात की। सुनो जी सुनावूं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। रोटू गाम के रहने वाली, रोटू गाम के रहने वाली, उमा बादू जात की। सुनो जी सुनावूं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। जोखा नाम पिताजी का, माता का नाम था चावली। जाम्बे जी की चेली उनको समझे लोग बावली। जोखा नाम पिताजी का, माता का नाम चावली। जाम्बे जी की चेली उनको समझे लोग बावली। भगत जनों को परवाह कोई, भक्त जनों को परवाह कोई ना होती इस बात की। सुनो जी सुनावूं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। रोटू गाम के रहने वाली, रोटू गाम के रहने वाली, उमा बादू जात की। सुनो जी सुनावूं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। भक्ति करने वालों से दुनिया रहती नाराज है। भक्ति में बाधा पहुंचाना पुराना रिवाज है। भक्ति करने वालों से दुनिया रहती नाराज है। भक्ति में बाधा पहुंचाना पुराना रिवाज है। जिसको लगन लगी उसको, जिसको लगन लगी उसको ना फिकर रहे दिन रात की। सुनो जी सुनावूं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। रोटू गाम के रहने वाली, उमा बादू जात की। सुनो जी सुनावूं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। समराथल पे सतगुरु का दर्शन करने को आती थी। साखी भजन हरि जस उमा बड़े प्रेम से गाती थी। समराथल पे सतगुरु का दर्शन करने को आती थी। साखी भजन हरि जस उमा बड़े प्रेम से गाती थी। धारण कर गुणतीस धर्म को, धारण कर गुणतीस धर्म को पाल लीवी गुरु हाथ की। सुनो जी सुनावूं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। रोटू गाम के रहने वाली, उमा बादू जात की। सुनो जी सुनाऊं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। धर्मचंद विश्नोई जोधकण रोटू गांव के वासी थे। उमा की शादी उनके संग, दोनों भक्त विश्वासी थे। धर्मचंद विश्नोई जोधकण रोटू गांव के वासी थे। उमा की शादी उनके संग, दोनों भक्त विश्वासी थे। गृहस्थ धर्म में पूरे कृपा, गृहस्थ धर्म में पूरे कृपा तीन लोक के नाथ की। सुनो जी सुनाऊं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। रोटू गाम के रहने वाली, रोटू गाम के रहने वाली उमा भादू जात की। सुनो जी सुनाऊं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। गृहस्थ धर्म में ओ, जब गुरु जी ने ज्ञान दिया, जब उमा को समझाई थी, शरणधार विष्णु की आशा छोड़ी आस पराई थी। जब गुरु जी ने ज्ञान दिया, जब उमा को समझाई थी, शरणधार विष्णु की आशा छोड़ी आस पराई थी। बजरंग कह कल्पित देवों को, बजरंग कह कल्पित देवों को तज दिया देकर लात की। सुनो जी सुनाऊं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। रोटू गाम के रहने वाली, रोटू गाम के रहने वाली उमा भादू जात की। सुनो जी सुनाऊं थाने कथा उनके भात की, कथा उनके भात की। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। उमा बाई रे पिता रो नाम जोखाराम अर माता रो नाम चावली बतायो जावे। बी गांव रा रेवण वाला धर्मचंद जी जोधकण उमा बाई बियां ने परणायोड़ी ही। ए दोनों ज परिवार विश्नोई धर्म रो पालन करता। भगवान जाम्भेजी री हाथ सूं पाळ लेर विश्नोई कहावता। उमा बाई भगवान जाम्भेजी री पक्की चेली अर पक्की भगत ही। उमा बाई भगवान जाम्भेजी ने द्वापर रा भगवान कृष्ण अर आदि विष्णु रो अवतार मानती। बा हर बेळा ही कहवती, म्हारे तो माँ बाप, भाई बंधु, कुटुंब परिवार एक जाम्भोजी ही है, बियां सूं दूजो म्हारे कोई और आसरो नहीं है। ई बात सूं बीरा संबंधी लोग की निराज रेवण ने लाग्या। एक बात माता उमा री ई बात सूं निराज कोनी। और एक उमा रा पति धर्मचंद जी हा, बे भी बात सूं निराज कोनी हा। पण बात अठे ताई पहुंच गई के बीरो पिता जोखाराम और दूसरा उमा रा भाई, सगी भाई हा, बे भी निराज रेवण लाग्या। पण ई बात री उमा कोई ज्यादा परवाह कोनी करी, क्योंकि भगवान री भगत ही और भगतां ने इसी बातां री परवाह कोनी होया करे। उमा री भावना सुणो। उमा कहवे एक आसरो म्हारे तो है जाम्भोजी। उमा कहवे एक आसरो म्हारे तो है जाम्भोजी। जाम्भेजी बतायो म्हाने परमानंद रो मारगियो। जाम्भेजी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। जाम्भेजी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। जाम्भे जी बताई म्हाने भक्ति करणी विष्णु री। जाम्भे जी बताई म्हाने भक्ति करणी विष्णु री। प्रगट होय कर खुद आया है आदि विष्णु जाम्भो जी। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। उमा कहवे एक आसरो म्हारे तो है जाम्भो जी। उमा कहवे एक आसरो म्हारे तो है जाम्भो जी। जाम्भे जी बतायो म्हाने परमानंद रो मारगियो। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। 52 वीर जोगणिया म्हे तो पूजा कोयनी भेरू जी। 52 वीर जोगणिया म्हे तो पूजा कोयनी। खेतरपाळ पितरिया सूं छोड़ावण वाळा जाम्भो जी। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। वही माता पिता म्हारे हैं, वही कुटुंब परिवार जी। वही माता पिता म्हारे हैं, वही कुटुंब परिवार जी। म्हे बांरे चरणों रा चाकर, बे म्हारा मालिक जाम्भो जी। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। उमा कहवे एक आसरो म्हारे तो है जाम्भो जी। जाम्भे जी बतायो म्हाने परमानंद रो मारगियो। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। म्हारो जीवन म्हारी आत्मा सब कुछ म्हारा जाम्भो जी। म्हारो जीवन म्हारी आत्मा सब कुछ म्हारा जाम्भो जी। म्हारी तो जुगति मुक्ति रो एक ही साधन जाम्भो जी। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। बजरंग कह दर्शन सूं सारा पाप मिटावे जाम्भो जी। बजरंग कह दर्शन सूं सारा पाप मिटावे जाम्भो जी। बार बार की आवागमन चुकावे विष्णु जाम्भो जी। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। उमा कहवे एक आसरो म्हारे तो है जाम्भो जी। जाम्भे जी बतायो म्हाने परमानंद रो मारगियो। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। उमा कहवे एक आसरो म्हारे तो है जाम्भे जी। जाम्भे जी बतायो म्हाने परमानंद रो मारगियो। जाम्भे जी सूं प्यारो म्हारे दूसरो नहीं। ये उमा आपरी भावना बतावे, अर मैं भी थाने बताई दूं पता। नरसिंह radios centre Nokha, Marwari music centre bus stand Nokha. हमारे इस गायन प्रोग्राम में साथ देने वालों में ढोलक मास्टर श्री सुगनाराम जी, खड़ताल बजाने वाले श्री नरसिंह जी और झांझ बजाने वाले यानी छमछमा बजाने वाले श्री भगवानाराम जी। आवाज को कैसेट में सेट करने वाले भी नरसिंह जी ही हैं। आगे कथा का विस्तार सुनिए और प्रेम से बोलिए भगवान जम्भेश्वर की जय। जीवन एक सफर है, इरे मांय कई उतार और कई चढ़ाव आया करे हैं। परिवर्तनशील प्रकृति रो नियम है। सुख दुखां ने बराबर समझर कर्मां रो प्रभाव जिको जाणे है, वो ई जन्म रे मांय साची कमाई कर लिया करे, नहीं तो रोवतो आवे अर रोवतो ही जावे है। धर्मचंद उमा रच्यो टाबरियां रो ब्याव, मंगल गीत बधावणा होने लगा उछाव। 1500 के 64, 1500 के 64 विक्रम सम्मत जाण, सुदी तीज वैसाख में ब्याव तणो परमाण। उमा बाई और धर्मचंद ने आपरी दो डावड़क्यां धर्म परणावण सारू बियां रो ब्याव मांडियो। उमा बाई री दोय डावड़क्यां। उमा बाई री दोय डावड़क्यां धर्म ब्याव मांडियो जी, सुमर्या जाम्भै जी विष्णु देव ने, सुमर्या जाम्भै जी विष्णु देव ने। मास वैसाख बदी सातम रा ढोरा करके भेजा जी, मास वैसाख बदी सातम रा ढोरा करके भेजा जी। ठावो दिन राख्यो आखा तीज रो, ठावो दिन राख्यो आखा तीज रो। ओ विष्णु भगवान की जय। सम्मत 1564 रे साल में बैसाख वदी सातम रा डोरा करिया और बैसाख सुदी आखा तीज रो दिन फेरा रे वास्ते ठावो राख्यो। भायां ने निवतण को उमा, भायां ने निवतण को उमा। भायां ने निवतण को उमा मन में बात विचारी जी। भायां ने निवतण की उमा मन में बात विचारी जी। भाईड़ा आसी जद बीरो गाईसूं, भाईड़ा आसी जद बीरो गाईसूं। ले बतीसी उमा बाई पीहर आई चाल जी, ले बतीसी उमा बाई पीहर आई चाल जी। मावड़ली मिलगी सामे आई के, मावड़ली मिलगी सामे आई के। भाई बाप बोलिया नाही, भाई बाप बोलिया नाही, राखे घणो विरोध जी। उमा क्यों आई अपने बारणे, उमा क्यों आई अपने बारणे। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। उमा बाई आपरे भायां ने निवतण सारू भातरी बत्तीसी लेर पीहर गई। बाई री माताजी सामने दौड़र सिर पड़ूसियो, लाड प्यार करती आपरे हिवड़े रे लगाई, आंख्यां मांसूं हरस रा आंसूड़ा बह गया। पण बाई रा भाई अर बाप बोलिया, उमा आपणे घर बारणे क्यों आई है? हाथ जोड़ कर उमा बोली, हाथ जोड़ कर उमा बोली, म्हारी बेटा परणीजे, आयो थे भायां म्हारे आंगणे, आयो थे भायां म्हारे आंगणे। सुण लो म्हारी बात पिताजी। सुण लो म्हारी बात पिताजी, काका बाबा संग लाइयो, काका बाबा संग लाइयो, झालो आ बतीसी म्हारे हाथ री, झालो आ बतीसी म्हारे हाथ री। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। उमा बाई हाथ जोड़ आपरे पिता अर भाइयां ने कहवे है, मैं म्हारी बेटियां रो ब्याव मांडियो है अर बत्तीसी लेर आई हूँ। थे अर काका बाबा सगळा मिलर म्हारे घर आंगणे घणे मान सूं पधारियो। भाई बाप घणा रीसाणा। भाई बाप घणा रीसाणा, एकण बाणी बोले जी, एकण बाणी बोले जी, थारा म्हारा तो मनड़ा ना मिले, थारा म्हारा तो मनड़ा ना रळे। आई ज्यों ही पाछी जाओ, हूँ थारो काम संभालो ए। आई ज्यों ही पाछी जाओ, तू थारे म्हे म्हारे जी, म्हे तो आवां नी थारे ब्याव में, म्हे तो आवां नी थारे ब्याव में। बोलो विष्णु भगवान की जय। उमा रा भाई अर बाप एक बाणी बोलता केवे है, म्हे म्हारो काम करां हां, तू थारो काम कर। आपां रा मन आपस में मिले कोनी, इण वास्ते म्हे तेरे ब्याह में कोनी आवां। उमा केवण लागी, उमा केवे किण कारण सूं, किण कारण सूं। उमा केवे किण कारण सूं रूठा भाई बाप जी, रूठा भाई बाप जी, कारण यो बताए दो म्हाने बात रो थारी, कारण बताए दो म्हाने बात रो। भाई बाप बोलिया उमा थारे सब कुछ जांभो जी, थारे सब कुछ जांभो जी, म्हारे सूं काई लेणो देवणो। थारे तो जांभो जी आसी, थारे तो जांभो जी आसी, कमी भळे काई रहसी जी, कमी भळे काई रहसी जी, म्हाने फोड़ा क्यों घाले फालतू, म्हाने फोड़ा क्यों घाले फालतू। बोलो विष्णु भगवान की जय। उमा रा भाई अर बाप केवण ने लागिया, उमा थारे तो सो जांभो जी हैं, जांभे जी हूँ, थारे और कोई प्यारो है नहीं। माँ बाप कुटुंब परिवार ते सो कुछ जांभे जी ने मान्यो है। अर डावड़किया रो ब्याह भी ते बारे कहणे हूँ ईज मांडियो है। अर तू म्हारे कने बत्तीसी लेर आई है, थारे जांभो जी आई, भळे काई कमी रही। इसी तरह आडी टेढ़ी बात कर और पिता उमा बाई रो जी दुखायो है। तो उमा बाई केवे, समझो मती फालतू फोड़ा। समझो मती फालतू फोड़ा, भाई बाप कहीजो जी, भाई बाप कहीजो जी, थारी लायोड़ी चुनड़ी ओढ़ी सूं, थारी लायोड़ी चुनड़ी ओढ़ सूं। ना धन गाय टोरड़ी मांगू श्रद्धा सारू आयो जी, ना धन गाय टोरड़ी मांगू आयो श्रद्धा भाव से, थारे आया सूं चोखी लागी सूं, थारे आया सूं अजरी लागी सूं। ओ जाम्बो जी म्हारा रे, जाम्बो जी म्हारा सतगुरु स्वामी, बाने आडा मत देवो, थारे म्हारे बे लागे एक सा, थारे म्हारे बे लागे एक सा। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। उमा बाई बाने कहवे हैं, देखो भाई और मेरे पिता, जाम्बे जी रो नाम ले बाने आडा देय और थे बत्तीसी लेवता नटो ना। जाम्बो जी थारे म्हारे एक सा है, बे म्हारा सतगुरु स्वामी है और भव सूं बेड़ो पार करसी। ई वास्ते आप जो है रिसाणा ना हो, अर ओ बेला, ओ टाइम मैं थारूं गाय टोरड़ी धन कोनी मांगूं। थे भाव सूं म्हारे आंगणे पधारो अर एक चुंदड़ियो म्हाने ओढ़ाय दो, तो ही मैं घणी राजी हो जाऊं। आ बात साची है। कह्या करे, बड़े घराणे री बहू आपरे पीहर जायर जद पाछी आवे, तो सासू, नणद, देवराणियां, जेठाणियां ने आपरे पीहर सूं लायोड़ी कांचळियां दिखावती फिरे अर कहवे, आ कांचळी म्हारी बड़ी माँ ने दीवी है अर आ कांचळी म्हारे छोटकी काकी जी रे हाथ री है। पीहर री 12 आना री कांचळियां आगी, सासरे रो 1000 रुपया रो सूट कईं माजनो नहीं राखे है। टेरालीन अर पॉलिस्टर सगळां री धूड़ हो जावे है। पण उमा रा भाई बाप तो मानिया ईज कोनी। जणा उमा री माताजी रो जीवड़ो दुख पायो अर बियां ने समझावती हुई कहवे है। उमा री माता समझावे, उमा री माता समझावे, उमा री माता समझावे, भोंदूपणो छोड़ दो रे, भोंदूपणो छोड़ दो रे, काई धन मांगे बेटी बापड़ी, काई धन मांगे बेटी बापड़ी। आंख खोल कर देखो थोड़ा, लाई बत्तीसी लाडली। आंख खोल कर देखो थोड़ा, लाई बत्तीसी लाडली। इणरो फिर काई रेसी माजनो। करो तैयारी बेगा बेगा, करो तैयारी बेगा बेगा, कुटुंब कबीलो बतलावो, सगळा मिल आपां सागे चालस्यां, सगळा मिल आपां सागे हालस्यां। जोखो जी जोखो क्यों राखे, जोखो जी जोखो क्यों राखे, बोल्यो घणो उतावळो, मैं तो चालूं ना सागे पामणो, मैं तो मेलूं ना सागे पामणो। बत्तीसी रे बदले इणने तेतीसी दे काढो रे, बत्तीसी रे बदले इणने तेतीसी दे काढो रे। आगे होसी सो देखी जावसी, आगे होसी जो देखी जावसी। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। उमा री माता समझावे, भोंदूपणो छोड़ दो रे, काई धन मांगे बेटी बापड़ी। ई वास्ते भोंदू ना बणो। अरे बाई I है, ई बात रो विचार करो, सगळा भायां ने बतलाओ, आपां सगळा मिल अरे बाई रे चाल हां। जोखो जी जोखो क्यों राखे, बोल्यो घणो उतावळो, मैं तो चालूं ना सागे पावंडो। 32 रे बदले इणने 33 दे काढो रे, होसी जो आगे देखी जावसी। 32 रे बदले 33 दे दो के। उमा री माता कहे, बाबा, फूटरा बोलिया थे, थुथकारो घातूं थाने, निजर लाग जी। उमा री माता फिर बोली, उमा री माता फिर बोली, कोई कपड़लो देवो रे, कोई कपड़लो देवो रे, बेटियां ने दियां धन ना घटे, बेटियां ने दियां धन ना घटे। आंगळ बटको म्हे ना देवां, ना गाय ना तोरड़ी, आंगळ बटको म्हे ना देवां, ना गाय ना तोरड़ी, म्हे तो देवां ना टक्को पावलो। भ्राता पिता री बातां सुणकर उमा रो दिल रोयो जी। भ्राता पिता री बातां सुणकर उमा रो दिल रोयो जी। इसड़ी सुणियां सूं पहली ना मरी, इसड़ी सुणियां सूं पहला ना मरी। बोलो विष्णु भगवान की जय। उमा री माता फिर बोली, कोई कापड़लो देवो रे, बेटियां ने दियां धन ना घटे। बापड़ी आई है, इने कोई गाबो कपड़ो तो करो। बोल्या, आंगळ बटको म्हे ना देवां, ना गायां ना टोरड़ी, म्हे तो देवां ना टक्को पावलो। अब ऐसी भ्रात पिता री बातां सुणकर उमा रो दिल रोयो जी। इसड़ी सुणियां सूं पहली ना मरी। उमा कहवे, इसी बात मैं आज सुणी, इणा हूं तो पहला मर ज्यूं तो चोखी। जन्म देवण आळी उमा री मावड़ी बियां ने घणा ही समझाया, पण चोपड़िये घड़े रे माथे छांट ठेरे तो बारे बात जचे। अबे उमा री माँ उमा रा आंसूड़ा पूंछती हुई धीरज बंधावे और बिगड़ूड़ी बात ने सुधारण रो कारण बतावे हैं। सुण म्हारी लाडली ए कर बाई जाम्बे जी ने याद। सुण म्हारी लाडली ए कर बाई जाम्बे जी ने याद। सुण म्हारी याद किया जिण जाम्बे जी ने, बांरो सुधार्यो काज। याद किया जिण जाम्बे जी ने, बांरो सुधार्यो काज। भीड़ पड़्या में और नहीं है राखण वाळो लाज। सुण म्हारी डावरी ए कर बाई जाम्बे जी ने याद। सुण म्हारी लाडली ए कर बाई जाम्बे जी ने याद। खळ ने कियो नारेळ जाम्बे जी, सोनो कियो कथीर। खळ ने कियो नारेळ जाम्बे जी, सोनो कियो कथीर। सैंसे रो अभिमान मिटायो, बण गयो आप फकीर। सुण म्हारी डावरी ए कर बाई जाम्बे जी ने याद। सुण म्हारी डावरी ए। मरी गऊ ने करी जीवती, पहुँचे दिल्ली आप। मरी गऊ ने करी जीवती, दिल्ली पहुँचे आप। लोधी सिकंदर तरच मान गयो, छोड़ दिया सब पाप। सुण म्हारी लाडली ए कर बाई जाम्बे जी ने याद। सुण म्हारी माड़ा काम करण दे नाही, जग में आछो काम। माड़ा काम करण दे नाही, जग में आछो काम। कह बजरंग एक ही साचो, लो विष्णु रो नाम। सुण म्हारी लाडली ए कर बाई जाम्बे जी ने याद। जद सुण म्हारी बावड़ी, कर बाई जाम्भे जी ने याद। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। सुण म्हारी लाडली ए, कर बाई जाम्भे जी ने याद। तू जाम्भे जी ने याद कर, जाम्भो जी बिगड़िया काम सुधारी। बे खळगो नारेळ बणाई दीनो, सोने रो कथीर बणाई दियो, सैंसे रे घर जा करके सैंसे रो अभिमान मिटाई दियो। अरे भीड़ पड़िया में भगतां रे बे आडा आवे, काम आवे है, भगतां रो दुख दूर करे। ऐसा भगवान जाम्भो जी है, ई वास्ते तू जाम्भे जी ने याद कर। बे ई सारी बातां ने आय करके सुधारी। बियां सूं दूजो और कोई नहीं है। केवे बणी बणी रा सब कोई साथी, अरे बिगड़ी में कोई नहीं। अरे बिगड़ी में जको साथ देवे, वो ही साचो मान्यो जावे, अरे वो ही परमार्थी साथी मान्यो जावे। उमा गई घर आपके, दिल में धीरज धार। सासू नणद देराणियां, लियो जेठाण्यां लार। देराण्यां जेठाण्यां पूछे पीहर किसो कतूठ्यो है। देराण्यां जेठाण्यां पूछे पीहर किसो कतूठ्यो है। काई भेसड़ लाई आमती, काई भेसड़ लाई आमती। सासू नणद बियां सूं आगी जाणर टेढ़ी बोले जी। सासू नणद बियां सूं आगी जाणर टेढ़ी बोले जी। किसड़े भातां री लाई चूंदड़ी, किसड़े भातां री लाई चूंदड़ी। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। उमा बाई पीहर सूं निराश होयर आपरे घरे पाछी गई है। कहावत में किया करे है, माँ मरे बीरी मौसी मरे। जिकी बात बाई उमा रे मांय हुई, पीहर सूं दुखी आई, अर अठे सासू, नणद, देवराणियां, जेठाणियां, ब्याह में सगळी भेळी होयोड़ी, बाई उमा रो लारो ले लियो है। पीहर सूं आवती काई काई भेस लाई है उमा? अरे किसा किसा भांतां री चूंदड़ी लाई है, भातवी थारे किसे दिन आई? क्योंकि उमा रे आया सूं पहली बियां रे कने तो टेलीग्राम पहुंच ही गियो। सुण्या करां के इसी गांव में एक दो होया करे, दिन में दो चार ऊनली बूनली न करे तो बासी डिकार हो जे। ई वास्ते बिचारी इसी काई बा पहला ही जार सारी बात बाने बताई दीनी। उमा बाई बियां सूं लारो छोड़ावती हुई केवे, जिसो म्हारे भाग में लिखियोड़ो है, बिसो तो चौड़े आ ही जासी, थे क्यूं खतावळी पड़ो हो? ई वास्ते कीं धीरज राखो। अर ओ पत्तो सुण लो थे पहला, नरसिंह radio centre Nokha, Marwari music centre bus stand Nokha. बोलणा गुरु जम्भेश्वर भगवान की जय। बहुत अच्छे, प्रेम से बोलणा भगवान जम्भेश्वर की जय। यानी उमा बाई अब घड़लो लेयर बियां सूं लारो छोड़ावणो को विचार कियो है और सरवर जावे, भगवान जाम्भे जी रो स्मरण कियो है। उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो स्मरण करती सरवर जावे रे। उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो स्मरण करती सरवर जावे रे। सखियां मिली सामने करती आडी टेढ़ी बात। सखियां मिली सामने, सखियां मिली सामने सामटी आडी टेढ़ी बात, करती आडी टेढ़ी बात। उमा घणी चालती खाती काई आय गयो भात। कोई मुळके दांत दिखावे रे, दिखावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। रे उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। उमा कहवे सखियो क्यों रही आभा धरती तोल। उमा कहवे सखियो क्यों रही आभा धरती तोल। भात भरणियो कोई आतो क्यों थे बोलती बोल। मायड़ जायां मान घटावे रे, घटावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। उमा केवे सुण लेना अब समराथल के श्याम। उमा केवे सुण लेना अब समराथल के श्याम। और नहीं कोई दूजो जग में थारो ही है काम। क्याने थारो नाम लजावे रे, लजावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। थारो हुक्म मान कर मैं तो भजन कियो दिन रात। बिगड़ी नाय सुधारोला तो कुण कैसी, बिगड़ी नाय सुधारो तो कुण कैसी दीनानाथ। बजरंग हरदम टेर लगावे रे, लगावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। उमा घड़लो ले सिधावे रे, सिधावे रे, जाम्भे जी रो समरण करती सरवर जावे रे। बोलो गुरु जाम्भेश्वर भगवान की जय। घड़लो ले सरवर जावती ने कई सखियां सामने सूं आवती आडी टेढ़ी बोलती हुई बाई रो भळे जीव दुखायो। जद उमा बाई भगवान जाम्भे जी ने केवे, हे जाम्भा जी, हे समराथल गा स्वामी, थे सुणो के देखो म्हाने पहला तो सासू, नणद, देवराणियां, जेठाणियां और किती किती टेढ़ी बातां सुणाई। अरे सखियां म्हारो फेर लारो ले लियो है। उमा बाई भगवान जाम्भे जी ने हाथ जोड़र अर्ज करे हैं। बाई उमा करे पुकार गुरु थे कद आवो जी कद आवो। बाई उमा करे पुकार गुरु थे कद आवो जी कद आवो। म्हारो पीहर रो परिवार रूठ गयो, समझावो जी समझावो। म्हारो पीहर रो परिवार रूठ गयो, समझावो जी समझावो। बात है नानी बाई वाली, बात है नानी बाई वाली, उनकी सहाय करी गोपाली। हे हो कृष्ण मुरार भळे क्यों तड़फावो जी तड़फावो। बाई उमा करे पुकार गुरु थे कद आवो जी कद आवो। नानी तो बच गई बिचारी, नानी तो बच गई बिचारी, अब के आ गई म्हारी बारी। थे काई करो विचार, बचावो या डूबावो, डूबावो भाई। उमा करे पुकार गुरु थे, कद आवो जी कद आवो। ताणे बात आय अब लागी, ताणे बात आय अब लागी, जद घड़लो ले सरवर भागी। डूब मरूं मंझधार खुशी सब होई जावो जी होई जावो भाई। उमा करे पुकार गुरु थे कद आवो जी कद आवो भाई। उमा करे पुकार गुरु थे कद आवो जी कद आवो। करुणा, करुणा, करुणा भारी पुकार बड़ी है, आखिर गुरु को सुननी पड़ी है। बजरंग कहे उचार हरि का, गुण गावो जी गुण गावो भाई। उमा करे पुकार गुरु थे, कद आवो जी कद आवो। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। उमा बाई री करुणा भरी पुकार भगवान जाम्भे जी ने सुण ली है और आकाशवाणी हुई है। आकाशवाणी सूं बाई ने काई केवे भगवान? जद बाणी हुई आकाश बहन थे घर जावो जी घर जावो। जद बाणी हुई आकाश बहन थे घर जावो जी घर जावो। क्यों अखियां करो उदास नीर मत बरसावो जी बरसावो। क्यों अखियां करो उदास नीर मत बरसावो जी बरसावो। जद बाणी हुई आकाश बहन थे घर जावो जी घर जावो। नानी बाई सूं तू कम नाई, नानी बाई सूं तू कम नाई, तुम्हारी बहन सुभोदरा आई, तुम्हारी बहन सुभोदरा आई। कैसे रहे निराश मती थे घबरावो जी घबरावो बाई। बाणी हुई आकाश बहन थे घर जावो जी घर जावो। अखियां करो उदास नीर मत बरसावो जी बरसावो। मंगल ब्याव, मंगल ब्याव घर उछब मनावो, मंगल ब्याव घर उछब मनावो, सब कोई ये जाय सुनावो। बात भातगी खास मती थे मुरझावो जी मुरझावो। जद बाणी हुई आकाश बहन थे घर जावो जी घर जावो। भात भर्या सबके होई ज्योति, भात भर्या सबके होई ज्योति, भायां बिना बहन यूं रोती। होय हृदय प्रकाश सभी विध, सुख पावो जी सुख पावो। बाणी हुई आकाश बहन थे घर जावो जी घर जावो। बानी सुनी धार ली आशा, बानी सुनी, बानी, बानी, बानी सुनी धार ली आशा। बजरंग कहे पलट गया पासा, बजरंग कहे पलट गया पासा। पाप भये सब नाश, हरि में मिल जावो जी मिल जावो। बाणी हुई आकाश बहन थे घर जावो जी घर जावो। मत अखियां करो उदास, नीर मत बरसावो जी बरसावो। बोलो गुरु जाम्भेश्वर भगवान की जय। भगवान जाम्भे जी बाई ने आवाज दीनी, बाई घबराओ नहीं, घरे जाओ, ब्याव बधावण री खुशियां मनाओ। अर सगळां ने जार कह दो, जाम्भो जी आई म्हारे बीरो बणर, अर म्हाने भात बरसी। इसी बात सुणर उमा बाई बड़ी राजी होई है, अर बठे सूं भागी दौड़ी आपरे घरे आवे है। बजरंग नाम सुण करके आप लोग सोचता हो, ब्रह्मलीन विष्णु भक्त बाल योगी बजरंग पूनिया रामकरण को पुत्र के रूप में मिला और गुरु रूप होकर के ब्रह्मलीन हो गया। उमा घर आय सासू, नणद, देवराणियां, जेठाणियां ने कहवे हैं, म्हारे भगवान जाम्भोजी आई भात लेयर, क्योंकि थे पेला पूछे ही थारे भातवी कद आही, तो मैं थाने बताऊं हूं, म्हारे भातवी सही मौके पर आही और म्हाने भात भरेला, थे आंख्यां सूं देखोली। तो सासू, नणद, देवराणियां, जेठाणियां हंसती हुई कांई कहवे बाई ने? भात भरण ने कोई भी ना आवे थारे, आवे थारे। देराणा जेठाणा बाई री ताना मारे। भात भरण ने कोई भी ना, भात भरण ने कोई भी ना आवे थारे, आवे थारे। देराणा जेठाणा बाई री ताना मारे। भायां ना झाली बत्तीसी पाछी आई लेर। आते जाते लाज न आई, दिल तेरो है शेर। म्हे तो जीते जी मर जावां, म्हे तो जीते जी मर जावां, तू नाही धारे, नाही धारे। देराणा जेठाणा बाई री ताना मारे। भात भरण ने कोई भी ना, भात भरण ने कोई भी ना आवे थारे, आवे थारे। देराणा जेठाणा बाई री ताना मारे। म्हारे तो भाईड़ा आसी, भरसी म्हाने भात। भरिए ग्वाड़ दिखा दां थाने भोजायां रे साथ। आगे चाले भाईड़ा, आगे चाले भाईड़ा भोजायां लारे, भोजायां लारे। देराणा जेठाणा बाई ताना मारे। भात भरण ने कोई भी ना, भात भरण ने कोई भी ना आवे थारे, आवे थारे। देराणा जेठाणा बाई री ताना मारे। सबके आसी माहेरा पण थारे आसी नाय। भली लुगायां सगळे गांव री म्हे तो देखी आय। तू इसड़ी कठे सूं पड़ गई, तू इसड़ी कठे सूं पड़ गई, ताने मारे, ताने मारे। देराणा जेठाणा बाई ताना मारे। भात भरण ने कोई भी ना, भात भरण ने कोई भी ना आवे थारे, आवे। थारे, देराणा जेठाणा बाई री ताना मारे। पहले म्हाने पतो लागतो ब्याव मांगती नाय, मैं म्हारे टाबरिया ने लेती जद चाहे परणाय। के बजरंग कपट की बातें, के बजरंग कपट की बातें, छोड़ो सारे भाई, छोड़ो सारे, देराणा जेठाणा बाई री ताना मारे। भात भरण ने कोई भी ना, भात भरण ने कोई भी ना आवे थारे, आवे थारे, देराणा जेठाणा बाई री ताना मारे। ओ गुरु जम्भेश्वर भगवान की जय। भगवान इधर जम्भेश्वर समराथल पर आपरे भगतां ने कांई केवे है। समराथल जम्भ देव ने सबसे कहा उचार, रोटू जावणो भात ले, बाई उमा करे पुकार। भगवान केवे, बाई उमा म्हाने बुलावे, पुकार करे, दुखी है और बीरो भात भरणो है। चालो जी, चालो जी, रोटू गांव, गांव में जी भरणो उमा बाई ने भात। उमा बाई रही है बुलाई म्हाने आज। उमा बाई रही है बुलाय म्हाने आज। चालो जी, चालो जी, रोटू गांव में जी भरणो उमा बाई ने भात, भरणो उमा बाई ने भात। उमा बाई रही है बुलाई म्हाने आज। रूठ्यो पियरियो रूठ्यो सासरो जी, सगळा दिरी छिटकाई, सगळा दिरी छिटकाई। केवे है आंसूड़ा ढळकाई म्हाने आज बाई, केवे है आंसूड़ा ढळकाई म्हाने आज। इसड़ी बेला में जावां कोय नी जी, भळे कुण करसी विश्वास, म्हारो कुण करसी विश्वास। कोई है फिकर दिल रे माय म्हाने आज, कोई है फिकर दिल रे माय म्हाने आज। जीणरी छोड़ी है आसरी जी, कर लियो मरणे रो विचार, कर लियो मरणे रो विचार। कहणो है सो कह्यो दरसाय म्हाने आज। कहणो है सो कह्यो दरसाय म्हाने आज। अब ना करूं मैं देरी पलक री जी, बजरंग रहे गुण गाय, बजरंग रह्यो गुण गाय। भगत घणा दिल भाय म्हारे आज। चालो जी, चालो जी, रोटू गांव में जी, भरणो उमा बाई ने भात, भरणो उमा बाई ने भात। उमा बाई रही है बुलाय म्हाने आज। उमा बाई रही है बुलाय म्हाने आज। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। भगवान जम्भेश्वर रोटू गाम उमा बाई ने भात भरणे री तैयारी करे है समराथल हूँ। तो कैसी भगतां महिमा गाई है। नाथो रेड़ो कूलचंद, न्याल दास रणधीर, सैंसो बाजो आलमो, सालो भगत सधीर। गोरा झीमा रूप दे, पेमा तातू साथ। सिरिया जेती लोचनी, अतली जोड़े हाथ। छे राजिंदर आविया, छे राजिंदर आविया, जुड़े बहुत नर नार। साधु मोमण सालिया, सकल सैंस दस चार। भगवान जाम्भी जी रे साथे भातरी बियां रा प्यारा भगत साधु गायणा मोमण सालिया हा, जिका में छह बड़े राजा भी भेळा हा। सगळां री गिणती 14,000 बताई जावे है। रथ जोड़ जंब गुरु लीना, रोटू करते प्रस्थान है। रथ जोड़ जंब गुरु लीना, रोटू करते प्रस्थान है। संग साज भात का लीना, जो देने का सामान है। देने को सामान भात में जो उमा को चाहिए जी। उमा ने कुछ भी ना मांगा, इतना लेकर आइए जी। यूं ही गुरु समझ सब लीना, क्या उमा का अरमान है। रथ जोड़ जंब गुरु लीना, जो देने का सामान है। संग साज भात का लीना, जो देने का सामान है। रथ जोड़ जंब गुरु लीना, करते रोटू प्रस्थान है। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। भगवान रोटू गांव पहुंच गया है। गांव रा लोगां बड़ो अचंभो कियो, इतो मिनखां रो दल कठे सूं आयो है अर कठे जावे है? आ रोटू गाम री बात है। कांई कहवे है लोग, मैं आपने बताऊं हूं। ये पता नरसिंह रेडियो सेंटर, पंचारिया मार्केट नोखा, मारवाड़ी म्यूजिक सेंटर, बस स्टैंड नोखा। गायक आपका सेवक रामकरण। कोई कहे जैपरिये जावे, कोई कहे जैपरिये जावे, कोई कहे अजमेर जी, कोई कहे जोधाण सांगानेर में, कोई कहे जोधाण सांगानेर में। कोई कहे जैपरिये जावे, कोई कहे जैपरिये जावे, कोई कहे अजमेर जी, कोई कहे जोधाण सांगानेरी ने। बड़े गढ़ां का राजा दीखे, सागे फौज सजाई जी। आयो लश्कर ओ जग में घूमतो, पायो भेद किसी में नाही। मन में आई सो बात करे, जाम्भे जी पठायो चेलो आपरो, जाम्भे जी पठायो चेलो आपरो। ढोलक मास्टर श्री सुगनाराम जी, करताल बजाने वाले श्री नरसिंह जी, छमछमा बजाने वाले श्री भगवाना राम जी। नानी बाई का जैसे भात भगवान ने भरा था, ऐसे ही भगवान जाम्भोजी अब जो उमा बाई को भात भरेंगे। ये महिमा आगे आप ध्यान लगा करके सुनना, क्योंकि भगवान कृष्ण का अवतार ही जाम्भोजी हैं। उमा बाई ने कह्यो जाय कर, उमा बाई ने कह दो जाय कर, गीत भात रा गावे जी, गीत भात रा गावे जी। जाम्भोजी बिरोबण आया आई गया थारे, जाम्भोजी बिरोबण कर आई गया। चेले जाय कही उमा ने, उमा खुशी मनावे जी। चेले जाय कही उमा ने, उमा खुशी मनावे जी। सामे आई है गीतड़ला गामती, सामे आवे गीतड़ला गामती। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। भगवान जाम्भे जी ने देख र गांव रा लोग कहे, इत्ता लोग जो है, ए कोई आगे जयपुर जावे या अजमेर, चित्तौड़गढ़ जावे है, कई कहवे है, ए घूमता घूमता कोई बड़े राजवी है जिका री फौज आई है, माना इसो बात करे। इतनी देर में भगवान जाम्भे जी आपरो चेलो भेजियो के उमा ने जार पतो कर दो के जाम्भो जी थारे बीरो बण आ गया है और तू बीर बधावा गीत आदि गा करके और खुशियां मनाए। चेले जायर उमा बाई ने समाचार दीनो है, तो उमा बाई रे खुशी रो कोई ठिकाणो नहीं रह्यो है और सगळा ने दौड़ दौड़ और बतावे के देखो जाम्भो जी आया है। जद सारे गाम रे माय एकदम आ बात फैल गई है कि जाम्भो जी आया है और उमा ने भात भरणे रे वास्ते आया है। तो उमा बाई लुगाई ने लेकर के सामने जावे है और बीर बधावो गावे है। बीरा थे तो भात भरण ने आया ओ, म्हारे मन में खुशी रे अपार। ए बीरा थे तो भात भरण ने आया ओ, म्हारे मन में हर्ष अपार। बीरा थाने देख घणो मन फूल्यो, लागे आज अजरो संसार। बीरा थाने देख घणो मन फूल्यो, लागे अजरो संसार। बीरा थे तो आज भलाई पधार्या, करां दर्शन बारंबार। बीरा थारो साथ फूटरो लागे, सब निरख रे नर नार। बीरा थारे आया सूं आज आ नगरी, सब द्वार भयो गुलजार। बीरा थे तो जुग में अमर कर दीनो, ओ भाई बहन को प्यार। बीरा थाने बीर बधावो गावां, जाणां सो लियो धार। बीरा थारो बजरंग गीत बणायो, जद कियो थे उपकार। बीरा थारो बजरंग गीत बणायो, जद कियो थे उपकार। बीरा थे तो भात भरण ने आया ओ, हरे मन में हर्ष अपार। बोलो गुरु जाम्भेश्वर भगवान की जय। उमा बाई रे बारणे रे आगे भगवान आपरो रथ थाम्यो है। उमा बाई I है, भगवान जाम्भोजी रथ हूँ नीचे उतरण लाग्या है। एक पग धरती रे माथे, एक पग रथ री पींदणी रे माथे दियो है। पत्थर पिघल गयो है, पत्थर रे माथे भगवान जाम्भेजी आपरे पांव रो चिन्ह मांड दियो है भगतां रे दर्शन रे वास्ते। आज रोटू गांव रे मंदिर में भगवान रे चरण रो चिन्ह मौजूद है। कोई दर्शन करे तो पापां सूं मुक्ति मिले। अबे भगवान जाम्भोजी उमा बाई रे पिता जोखाराम अर बीरा भायां ने मनाय और सागे लिया है और ग्वाड़ रे चौवटिये माय भगवान जाम्भोजी सारा पंचां ने भेळा कर और बाहर सूं आयड़ा मेहमान आदि हा, बे भी साथ में हा और उमा बाई ने भात भरता सबसूं पहले एक नौ भांत री चूंदड़ी ओढ़ावे, चूंदड़ी ओढ़ाए और बीरो नाम नौरंगी राखे है। तो बी चूंदड़ी री महिमा आप पहला सुणो। जाम्भे जी उमा बाई ने पास बुलाए, कोई पास बुलाए, ओढ़ाई नवरंग चूंदड़ी। जाम्भे जी उमा बाई रो नवरंग नाम सुणाय, कोई नवरंग नाम सुणाय, ओढ़ाई नवरंग चूंदड़ी। जाम्भे जी उमा बाई ने पास बुलाए, कोई नवरंग नाम सुणाए, ओढ़ाई नवरंग चूंदड़। जद राजी होई बाई मन रे मायने, बीरा ओढ़ी मैं चुंदड़िया हरी आज, चुंदड़िया हरी ओ आज, लाया थे नवरंग चुंदड़ी। म्हाने चुंदड़ली ओढ़ाई घणे मान सूं। आ तो आंख्यां देखी सकल समाज भाई, सकल समाज, ओढ़ाई नवरंग चुंदड़ी। म्हारे मन रो हरष अपार है। देखो चुंदड़ली सूं रयगी म्हारी लाज, ओढ़ाई नवरंग चुंदड़ी। ए मैं तो चुंदड़ली रा गुण भूलूं कोयनी। कोई चुंदड़ली संवार्या म्हारा काज, ओढ़ाई नवरंग चुंदड़ी। बाई बाई गावे और गवावे बाई री चुंदड़ी। जारी विष्णु जी सदाई कर सहाय, ओढ़ाई नवरंग चुंदड़ी। ए चुंदड़ली गावो तो गावो प्रेम सूं। केवे बजरंग गुरु जी देसी पार लंघाय, कोई देसी पार लंघाय, ओढ़ाई नवरंग चुंदड़ी। जाम्भे जी उमा रो नौरंगी नाम सुणाय, नौरंगी नाम सुणाय, ओढ़ाई नवरंग चुंदड़ी। बोलो गुरु जाम्भेश्वर भगवान की जय। आ नौरंग चूंदड़ी री महिमा है, भक्तजनों ने गाई है। भगवान जाम्भे जी उमा रो नाम नौरंगी राख दियो है। अबे उमा ने नौरंगी नाम सूं बतलाई जासी। ई बात रो ध्यान राखणो चाहिए है, क्योंकि भगवान अबे आगे भात वारी तो जितो लेवणो देवणो है, वो नौरंगी रो नाम ले ले और देई। उमा को नवरंगी कहते, उमा को नवरंगी कहते, जाम्भो जी सिर हाथ धरे। रोटू गांव चौहटिये माही नौरंगी ने भात भरे। रोटू गांव चौहटिये माही नौरंगी ने भात भरे। पूरो भेस दियो बाई को, टीके में 100 मोहर दीवी। सात भात री सरदा सारू, रुपया चूंदड़ी और दीवी। कमल असी पटु जसी, कमल असी पटु जसी, रंग सब ही दरसात खरे। रोटू गांव चौहटिये माही नौरंगी ने भात भरे। उमा को नौरंगी कहते, जाम्भो जी सिर हाथ धरे। रोटू गांव चौहटिये माही नौरंगी ने भात भरे। 1600 गाय सुवाड़ी, बढ़िया बेलद है 16, 20 भैंस एक एवड़ दीना, सोना एक सैंस तोला, 1.25 लाख थाली में राख, 1.25 लाख थाली में राख कर दीना, जब ले जाता घरे। रोटू गाँव चौहटिये माही नौरंगी न भात भरे। उमा को नौरंगी कहते जाम्भो जी सिर हाथ धरे। रोटू गाँव चौहटिये माही नौरंगी न भात भरे। एक गाबो एक मोर चालती, जितनी गाँव बीच चाकी। नेगी नेगदार सब आए, कोई भी ना रह्यो बाकी। सबको दीना कमी रही ना, सबको दीना कमी रही ना, ना कोई छोड़ी जात परे। रोटू गाम चौहटिये माही नौरंगी न भात भरे। उमा को नौरंगी कहते जाम्भो जी सिर हाथ धरे। रोटू गाम चौहटिये माही नौरंगी न भात भरे। जो कोई मांगे एक बार तो देते पाँच पाँच वारी। कर कर कोड सभी लेते हैं हर्ष भये सब नर नारी। कपड़े माया यूं बरसाया, कपड़े माया यूं बरसाया, जूं इंदर बरसात झरे। रोटू गाम चौहटिये माही नौरंगी न भात भरे। लेकर के सामान लोग जब घर अपने को ध्याए हैं, एक एक थान पड़ा आंगन में बड़ा अचंभा लाए हैं। भेदन पाया यहाँ कुण लाया, भेदन पाया यहाँ कुण लाया, घर घर में फिर ख्यात करे। रोटू गाँव चौहटिये माही नौरंगी न भात भरे। कथा काफी लंबी है, मगर एक कैसेट के लिए 1.5 घंटे का ये प्रोग्राम, पूरी जानकारी के लिए ब्रह्मलीन विष्णु भक्त बाल योगी बजरंग पूनिया की रचना कथा उमा का भात उर्फ नौरंगी का भात नाम की पुस्तक देखें। भात भर्यो इसड़ो जाम्भे जी, भले किसी ने नाय भर्यो। भक्त जनों के गावण सारू गुण गीता रे माय कयो। समझे ज्ञानी मूर्ख अज्ञानी, समझे ज्ञानी मूर्ख अज्ञानी, पच पच के दिन रात मरे। रोटू गाँव चौहटिये माही नौरंगी न भात भरे। उमा को नौरंगी कहते जाम्भो जी सिर हाथ धरे। रोटू गाँव चौहटिये माही नौरंगी न भात भरे। लाख 50 सकल माहेरा, आगे गिनती गुरु जाने। बजरंग कहे हुक्म गुरु दीना, नहीं गुरु से है छाने। बनो खेवैया भव से नैया, बनो खेवैया भव से नैया, पार किया अब नाथ सरे। रोटू गाँव चौहटिये माही नौरंगी न भात भरे। जाम्भो जी नौरंगी कहते, जाम्भो जी नौरंगी कहते, उमा के सिर हाथ धरे। रोटू गाँव चौहटिये माही नौरंगी न भात भरे। रोटू गाँव चौहटिये माही नौरंगी न भात भरे। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। पूरो भात भरर भगवान जाम्भो जी सगळा सहित उमा यानी नौरंगी रे घरे पधारिया और बीरे बाद में जाम्भो जी एक चमत्कार करे हैं। रोटू गाम री कांकड़ रे माय खेजड़िया रो बाग लगावे, 3700 दरखत एक उणियार लगा दिया है। गांव रा लोग आया, बोलिया, महाराज, म्हारे मुसीबत कर दी, म्हारे पक्षी बायड़ो दाणो कोनी छोड़े खेती रो। भगवान जाम्भो जी बोलिया, आने चून खिंडावता रह्या, थारे नुकसान करे कोनी। आज ई परचो साबित है, पक्षियां ने, जिनावरां ने चुगो चुगायो जाए और बारे खेती रे माय पक्षी नुकसान कोनी करे। तो बा दरखतां री महिमा, खेजड़िया री महिमा भी आप सुन लो। खुद जाम्भे जी लगायो जायर बाग, प्यारी प्यारी खेजड़ियां। खुद जाम्भे जी लगायो जायर बाग, प्यारी प्यारी खेजड़ियां। रोटू नगरी धन धन थारो भाग, प्यारी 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 खेजड़ियां। 3700 दरखत एकलड़े उणियार, ना कोई एडा ना कोई टेढ़ा, सबकी लगी कतार, लगती जैसे सिरे बांधी हरी पाग, प्यारी प्यारी खेजड़ियां। खुद जाम्बे जी लगायो जायर बाग, प्यारी प्यारी खेजड़ियां। शीश निवायर हाथ जोड़िया, सबने मानी बात। बजरंग कह गुरु वचन मानसी, रहसी सिर पर हाथ। हरि महिमा बीना सुनी सब रात, प्यारी प्यारी खेजड़ियां। खुद जाम्बे जी लगायो जायर बाग, प्यारी प्यारी खेजड़ियां। बो गुरु जम्भेश्वर भगवान की जय। नरसिंह रेडियो सेंटर, पंचारिया मार्केट, नोखा मंडी से ये कथा का समापन। हम जो हैं भगवान जाम्भोजी समराथल विराजते हैं और रोटू गाम री लुगायां भात री महिमा गावे, बी गीत रे सागे ई कथा रो समापन कियो जावे। तो प्रेम से आप जो है ये समापन सुन करके भगवान री जय बोलना। बोलो जम्भेश्वर भगवान की जय। समराथल वालो रे, तो रंगीन भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगीन भात भर गयो। भात भर गयो रे सिर हाथ धर गयो। भात भर गयो रे सिर हाथ धर गयो। समराथल वालो रे, नौरंगीन भात भर गयो। माता जैसो प्यार दियो और पिता रूप सिर हाथ। भाई बनकर चीर ओढ़ायो, भरियो चौहटिये भात। गुरु मंतर वालो रे, बाई ने भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगीन भात भर गयो। बाथां भर भर सबने दीनो, कर कर के सम्मान। ना कोई बाकी रह्यो गांव में, ना बाकी मेहमान। माया बांटण वालो रे, नौरंगीन भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगीन भात भर गयो। कर उपदेश ज्ञान गुण दीनो, मेट्यो भव जंजाल। शरण झलाई विष्णु जी री, जम गुरु दीन दयाल। दुख मेटण वालो रे, नौरंगीन भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगीन भात भर गयो। भगवी टोपी काली माला ज्योति रूप बतायो। भगवी टोपी काली माला ज्योति रूप बतायो। विष्णु जी री कृपा से कथ बजरंग ने गुण गायो। पार लंघावण, पार लंघावण वालो रे, नौरंगीन भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगीन भात भर गयो। माता जैसो प्यार दियो और पिता रूप सिर हाथ। भाई बनकर चीर ओढ़ायो, भयो चौहटिये भात। गुरु मंतर, गुरु मंतर वालो रे, नौरंगीन भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगीन भात भर गयो। बाथां भर भर सबने दीनो, कर कर के सम्मान। ना कोई बाकी रह्यो गांव में, ना बाकी मेहमान। माया बांटण, माया बांटण वालो रे, नौरंगीन भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगीन भात भर गयो। बोरिंग ने भगवान भात भर गए, मगर श्री सुगनाराम भी कमाल कर गए। ढोलक को बहुत बढ़िया बजाई। हमारे श्री भगवानाराम जी ने छमछमा बड़ा प्यारा बजाया और श्री नरसिंह रेडियो सेंटर के मालिक श्री नरसिंह जी ने करताल बजा करके और इस गायन की महिमा बढ़ाई और आवाज को कैसेट में सेट किया। समराथल वालो रे नौरंगी ने भात भर गयो। करी उपदेश ज्ञान गुण दीनो, मेट्यो भव जंजाल। शरण झलाई विष्णु जी री, जम गुरु दीन दयाल। दुख मेटणा, दुख मेटणा वालो रे, नौरंगी ने भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगी ने भात भर गयो। भगवी टोपी काली माला ज्योति रूप बतायो। विष्णु जी री कृपा से कथ बजरंग ने गुण गायो। पार लंघावण, पार लंघावण वालो रे, नौरंगी ने भात भर गयो। समराथल वालो रे, नौरंगी ने भात भर गयो। भात भर गयो रे सिर हाथ धर गयो। भात भर गयो रे सिर हाथ धर गयो।